जय सेवालाल, तम देख रहे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। आव जको मीना 5 तारीखेर दाड़ बंजारा काशी पौरादेवीर माई नंगारा भवन इनॉग्रेशन कार्यक्रम छ। ये कार्यक्रमेन आपण देशेर प्रधानी नरेंद्र मोदी सर आयवाळो छ। ओर हातेती नंगारा भवनेर शुरुआत कार्यक्रम छ। तो ये कार्यक्रमेन वतेरो सीएम एकनाथ शिंदे, हनुच मिनिस्टर संजय भाऊ राठोड, अजी मोटे मोटे नेता लोक काई, जे आपण गोर समाजेर मोटे मोटे लोक से ये कार्यक्रमेन हाजर हेवाळ छ। तम भी सेवेन ये कार्यक्रमेन आणो कन केताणी मार हात जोडताणी विनती छ। तो ई नंगारा भवनेर शुरुआत कार्यक्रम, इनॉग्रेशन कार्यक्रम ये मीना 26 तारीखेर दाड़ वेती, जको थोड़ा येती जको काई करन कतो नवरात्रि मा घाल तो आचो रच करन केताणी, आचो दाड़ो देकन घाला कन केताणी, 5 तारीखेर तो ई कार्यक्रम छ, अक्टूबर 5 तारीख 2024। तो ये नवरात्रिर माई घट बेस जाच, घट बेस जाजेर माई ये नवरात्रिर पूजा कोस को नंगारा भवनेर भी शुरुआत हनुज वच करन केताणी, पूजा करे शुरुआत करा करन केताणी केरे। तो ये कार्यक्रमेन सारी देशेर लोक, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगाना, आंध्र प्रदेश, वडी राजस्थान, गुजरात, पंजाब, वडी सारी देशेती ये कार्यक्रमेन आयवाळ छ। हनुच ललित पंचमीर दाड़ पांची माळेर भोग लागच, दसरार मोटो पूजा 7 तारीखेर दाड़ छ। तो ये 7 तारीखेर दाड़ दसरार मोटो पूजा कार्यक्रम मा त रामराव बापूर जागा पर होच केर वात। तो हनुच एर साथोसाथ आपण गोरमाटीर माई भवानी याडी सेवालाल महाराजेर दीक्षा। तो ई दीक्षा रिसेंटली 21 दाड़ेर जकोणीन 27 तारीखेर घालेच। तो अब 11 दाड़ेर दीक्षा जकोणीन सवार आरे जकोणीन, काई करन कतो अब 27 तारीखेर कतो, 17 तारीखेर जकोणीन 21 दाड़ेर दीक्षा घाले, 17 तारीखेर 21 अन 27 तारीखेर दाड़ मात्रम 11 दाड़ेर दीक्षा केर वात। तो ये दीक्षार माई रातड़ो झिगला, धोळ लुंगी रेद, धोळ पैंट रेद, अन रातड़ दस्ती नी तो गुलाबी दस्ती, ये दीक्षार नेम छ केर वात। तो ये दीक्षार माई एक परभाती सांज पूजा करताणी, आरती करताणी ना एकच टेम खावच केर वात, दोपेर नी तो नी ना रात। तो सांज दुर्गा चालीसा से बोलताणी ना आरती, विनती, अरदास से करताणी ना दाड़ी सांज तो खारे छ ये दीक्षार माई। दीक्षा घालेती जरा से आपणेन आचो रच, कसेन करन तो आपण जरा बुरे दूसरे से कामेती से दूर राचा केर वात। कोई बीड़ी, सिगरेट, तंबाकू, गुटखा से खायवाळे काई, दारू सिंधी पियवाळे, इसे पवित्रंगा 21 दाड़ के, 11 दाड़ के, 41 दाड़ के, हनु से दूर रच केर वात। अब पवित्रंगा तो से चालरो छ, आपणा तेलंगाणार माई एवढी संगारेड्डी, मेदक, ये एरियार माई काई, एवढी महबूबनगर साम काई, ये दीक्षा घालरेच केर वात, कामारेड्डी, निजामाबाद साम भी थोड़सी घाल मेले छ। अन आदिलाबाद वाळे जकोण आदिलाबाद रेद, एवढी निजामाबाद उम्मडी, अजी कर्नाटका ये काई करच करन कतो, सेवालाल महाराजेर दीक्षा 41 दाड़ केर वात। एक्झॅक्टली शिवरात्रि ती श्रीरामनवमी लगा केर वात। शिवरात्रि टू श्रीरामनवमी। पूरा 41 दाड़ वच, 41 दाड़ेर दीक्षा जको उंदाळेर माई घालच केर वात। तो वो दीक्षार गुरु जकोण ना, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज, ना, ये दीक्षा गुरु जकोण ना, थोड़सेक मनक्या विठ्ठल महाराज करन केन कच, थोड़सेक मनक्या जकोण भोजू महाराज करन केन कच। महाराज लोक छ, दीक्षा घालारे छ, से आचो भक्ति मार्गेम चलारे जे सारू ये महाराज उन्हें भी सेन घणो घणो धन्यवाद। अबकाण दीक्षा 21 दाड़ेर दीक्षा घालायेन शेखर महाराज आयो तो बंजारा काशी पौरागड़े ती। एवढी कंकटीर माई दीक्षा घालाय, कंकटी मुकुंदा नायक तांडेर माई, 17 तारीखेर दाड़। हनुच वते ती नारसिंगी करन केताणी, नारसिंगी भी वते भी दीक्षा घालाय। तो अब 27 तारीखेर दाड़, 11 दाड़ेर दीक्षा रच नी। तो ये 11 दाड़ेर दीक्षा जकोण ना आपणा शेखर महाराज पौरागड़े ती आयवाळो छ बेतोल तांडेर माई। बेतोल तांडेर माई बंजारा काशी पौरागड़े ती शेखर महाराज 11 दाड़ेर दीक्षा घालायेन आयवाळो छ। ये मीना 27 तारीखेर दाड़। तो 26 तारीखेर दाड़ शेखर महाराज डिगरे आवच। 26 तारीखेर दाड़ सारी रात भजन कार्यक्रम रच। भजन, कीर्तन, अब मस्त ग्रँड का सेलिब्रेशन करा करन केताणी ना, मन फोन कीदो प्रकाश भिया। तो प्रकाश भियार आदोरे माई तांडेवाळेर नायक कारभारी, उंदेर दीक्षा वाळे, से यूथेर सहकारेम ती घणो मोटो कार्यक्रम कररो छ प्रकाश भिया जे सारू, 27 तारीखेर दाड़ मात्रम तम सेवेन दीक्षा घालेन आणू 26-27 केर। 26एर सांज शेखर महाराज डिग्री आवच अन रात भजन कीर्तन से चालू करच अन प्रभाती जकोण एन दीक्षा घालावच केर वात। तो शेखर महाराजेर हातेती दीक्षा घालेवाळे मनक्या जकोण ना तम सेवेन ब्यातोल तांडेन डिगर आणो। ब्यातोल तांडो एक्झॅक्टली तमने सेन म रूट कूचू। एवढी संगारेड्डीती आवाळे मनक्या इस्माल खानपेट, इस्माल खानपेटेर माईन जाताणी ना डायरेक्ट ब्यातोल तांडा। एवढी संगारेड्डी वाळे रेदा हैदराबाद वाळे जकोण ना, एवढी हैदराबादेती जाव जको मनक्या नरसापुर, नरसापुरेती डायरेक्ट इस्माल खानपेट एवढेन बी डिगराय सरीका। आजी हैदराबाद पटनचेरू सामेती आवाळे मनक्या एवढी ये गणेश गड्डाती एवढी फरगे करन कतो, राइट साइड फरगे करन कतो, डायरेक्ट इस्माल खानपेट, इस्माल खानपेटेर गामे माईन गे करन कतो डायरेक्ट होता। हनुस होता प्रकाश भिया आपण वडत्यार छ। तो प्रकाश भिया ई कार्यक्रम घालरो जे सारू तम सेवेन आव। तो आजूबाजू टांडे वाळे रेद, आजी दुसरे दुसरे कते भी रेद, तम सेवेन शेखर महाराजेर हातेती दीक्षा लेवण केताणी ना मारा हात जोडे विनती छ। येर साथोसाथ मुझे कांई छ करन कतो ताजा ताजा खबर। हैदराबादेर माई हाइड्रा, हाइड्रा नामेती घणी बिल्डिंगे पटका नाकरे छ, मोटी मोटी बिल्डिंगे। कतरा अंतरेर, 10 अंतरेर रेद, 20 रेद, कतरी भी अंतरेर रेद, मोटी मोटी बिल्डिंगे देखता देखता पूरा जमीर पाल वे जारी छ। कालेन म ये बिल्डिंग कुलारे जना म एवढी गोतो, केवढी करन कतो पटांचेरू साम केर वात। पटांचेरू नियोजकवर्गम अमीनपुरे साम। अमीनपुर एवढी BSR colony साम। अजी किष्टारेड्डीपेटा, किष्टारेड्डीपेटा, आयलापुर ये एरिया माई मात्रम कालेन बिल्डिंगे से कुलाय, तो कुलाय जकोण वीडियो, बिल्डिंगे पटके जकोण वीडियो, तम से यूट्यूबेम देख सको छो। मोटी मोटी बिल्डिंगे देखता देखता जमीर पाल वे जारी, जमीर लेवल। हाँ, तो FTL buffer zone करन केताणी ये जोन भांद मेले जकोण ना ये बिल्डिंगे, विदाउट परमिशनेती भांद मेले जकोण बिल्डिंगे, ये से पटकारे छ। तळायेर माई रेद, नदी, नाला, ये एरियामा भांद मेले जकोण बिल्डिंगे भी से कुलायर कार्यक्रममा हाइड्रा नामेती लेलेन आय छ। तो ये हाइड्रा तमने से आचो न पसंद आरी छ के कोनी का, तो ये आचो छ के बल्ला छ के तम कमेंट भी लखे सरीका। अब देखो, मोटे मोटे पिसावाळे मनक्या जकोण ना जमीन कब्जा कर लेन, उंदुर नामे पर करा ले। करा लेताणी ना, करोड़ों रुपया घाल देताणी ना, बिल्डिंगे भांद नाके। कालेन BSR colony कन जकोण ना, ओत मुणांग छ केर वात, BSR colony मुणांग, ओत एक गुड़ी छ, ओ गुड़ीर कन छे छे करन कतो 15-16 बिल्डिंगे से कुला नाके। कोई खरीद ले जकोण, कतो एक कॉन्ट्रैक्टर के कांई को एक वेसना कन डगर जाच, नहीं तो किराए दे दे तांडे। किराए रेरे जको मनक्या हमार सामान तो काढे दो करन कतो भी सामान नहीं काढे जो कुला नाकरे। अन थोड़सेक मनक्या सामान काढे के न काढे से अन वे जारी छ केर वात। पण इना इद असो कार्यक्रम मात्रम चालू छ। तो येर साथोसाथ ओजे कांई छ करन कतो आंध्रा तेलंगाणा माई 3-4 दाड़ पाणी छ करन केताणी केरे छ, पाणी पड़ेवाळो छ कचा। हाँ, देख लो, समाळन। अब गणेश तो पाणी पड़गो से वेगी। अजी कांई अब खेत खेतारी, थोड़ीसी खेत खेतारी आएगी हातेन काट नाके, पंटा मंटा से डिगरा। अब साल रेगी छ केर वात, साल अब हातेन आरी छ। तो येर साथ साथ वजी कांई छ, ताजा ताजा खबर देखे तो अब न्यूज से तो से रेगुलर का दाड़ी चालरी छ कोनी, तम से टीवी मा तो से देख ले छो, पण आपणे गोरमाटीर मात्रम तो ये छ आजेर न्यूज। दाड़ी मा न्यूज देखरे छो, अने वीडियो देखरे छो। अब न्यूज घालो तो कांई, नहीं घालो तो कांई, न्यूज तो देखरे छो। अने वीडियो मात्रम 100% देखो, न्यूज नहीं घालो तो पण इन वीडियो देखो। कतो म कत छु कांई न तमने सेन मालम वे जाच केर वात। वीडियो 7 टीवी गोर बंजारा ना तम कोई सब्सक्राइब नहीं किदे हो तो सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब कर लेताणी ना, अब आपणे से वीडियो देखणो कन केताणी ना, मारा हात जोड़ताणी विनती छ। तो दाड़ी हनु सपोर्ट करे जे मार भाई भिया उंदेन सेन म धन्यवाद केतो हुयो, म तमार जादव सिंह नायक। जय सेवालाल।